जब एक बार बूझ तो ले माँ तू। तो घर की डट तो जा, भीतर तो बड़ लेण दे, हैं? अरे सुणियो रे कोई सा। क्या हो गया माँ? क्या हो गया? न्यू बता दे, ये छोरे तै इतना महंगा फोन किसने दिवाया है भाई? कौन कहे दिवाया है? किसने दिवाया बेबे? दिवाया माँ, थारे बेटे ने, झूठ ना बोलती मैं। माँ झूठिया बोलण लाग रही है, पक्की लंका हलाई दूं तेरी। अच्छा, न्यू बता, वो खेत आले रुपये कित हैं, सिरसम बेची थी? वै तो मुकेश की पढ़ाई में लाग गए। पढ़ाई में लाग गए? आण तै पहले लाग गए। अरे फिर पीसे तो लागेंगे पढ़ाई में, जिबे छोरा पढ़ेगा। तो के सारे लाग गए? झूठ बोले बाबू, फोन दिवाया इतना भुंडा महंगा। ए बेटी, फोन ना भाई पढ़ाई हो आजकल है। और? पहले टाइम चले गए, स्लेट बता। ऑनलाइन आवे क्लास उसमें। हाँ। घणे ना। 10-20 हजार का दिवा दे, 1.5 लाख का। हैं? हाँ, डेढ़ का, बकवास करे है माँ, 1.48 का था। तो माँ 2000 की तो कमी रहगी 1.5 लाख होण में। बिगाड़ेगा वो छोरे ने। अब माँ, वो पढ़ाई की क्लास क्लूस आवा है उसकी, यो। दिखाइए भाई। के दिखावां, जाऊं मैं तो। किसा फोन लिया है तू? 1.48 का? संजय भाई ने दुआया माँ, देख। देख ले माँ। ठीक सै भाई, सोणा फोन सै भाई। अरे। रंग भी सुथरा लागे है। ना, रंग सुथरा अरे इसकी पर्सनालिटी पे मैच करे है। पर्सनालिटी पे मैच कोनी माँ, बेरा है के है, किताब बहुत महंगी महंगी है, तो मैं क्या करूँ माँ, उनकी फोटो खींच लूँ, इसका कैमरा भी साफ है, और फिर इसमें तो माँ पढ़ लूँ मैं। देख। ठीक सै भाई, पढ़ ले मेरा बेटा, पढ़ भाई ले। रे, इतनी महंगी पढ़ाई हो ना, पढ़ाई ये छोड़ दे। इतना महंगा फोन है और खर्चे थोड़े हैं। तो माँ, खर्चे इसकी पढ़ाई तै बढ़ के थोड़ी ना है। अरे क्यों छुटवाओ तू इसकी पढ़ाई? बड़ा डॉक्टर लागेगा मेरा भाई, जो इसका जी करे ना वो करण दे। अरे पढ़ाई में कमजोर थोड़ी ना है यो, टॉप के बालकां में नाम आवे है। ये पाछले साल देख लिया, अखबार में भी नाम आया था मेरे भाई का। यार माँ ने। और सारा गांव में नाम होया भाई, मतलब फलाणा का छोरा देख, किन्नू का छोरा, अखबार में फोटो आ रहा है, जिले का मालिक बनेगा छोरा, देखिए। अच्छा, हाँ। एक न्यू कह सै जिले का मालिक बनेगा, एक न्यू कह सै एमबीबीएस डॉक्टर बनेगा। ये बता, फैसला तो कर लियो। अरे एमबीबीएस डॉक्टर सीएमओ हो सै, वो भी जिले का ही मालिक हो है। अरे। सारे अस्पताल नीचे आओ, इतनी पावर हो जाए। मेरा कहने का मतलब यो है, इतनी महंगी पढ़ाई हमने कोन्या करवानी, अपने खेत में ले जाया करे और खेत का काम करवाया करे। ना माँ, देख, मैं तो खूड पाड़वा हूँ, कुछ नहीं होना जाना। हम गरीब जरूर हैं, लेकिन ना माँ, गरीब कित है? इस बात का एहसास मुकेश ने नहीं होना चाहिए। म्हारी जितनी फसल बिकेगी, जो भी लागेगा ना, हम लावांगे इस पर। हाँ, हाँ, बस कोन्या होण द्यां। तो माँ, मेरी भी चैन बनवाओ, मेरे ऊपर भी लाओ, मन्ने क्यों एहसास करवाओ कि तुम गरीब सो? चैन खाण ना दे। तो फोन देगा? अब फोन में पढ़ाई का काम है उसका। अरे ओ मेरे भाई, ना बांध्या करे। जा है ना, खेत खात की चीज बिक ले ना, जब एक आधे माणस ने भी जगाई दियो। हाँ, ये चैन वाली कौन सी बात होगी? न्यू तो या बन हो जा कामयाब, या पढ़ ले, इस पर ला देंगे हम तो। जा यार, उसका घर में बैठ गई ना, फिर हांडी जाइए मुकेश ने फोन दे मानता, ठीक है? तो तेरा खुशी कोनी आ के छोरा लाग जाएगी तेरी? खुशी होया करे ढंग की बात की। तो यार जो घर में पाटा टूट करे ना, उन बातां की खुशी नहीं होया करती। बाबू देखे नहीं कौन बेन। और बहू का कहना गलत कोन्या, ठीक है। अरे भाई, ये कोई दिन का रोना रोई जाएंगे, छोरा कामयाब हो जाए, की बात कोनी भाई। वैसे ठीक है, हाँ। कामयाब हो और तभी तो होए ले है, कितने साल हो गए इन पढ़ते, फलाना बनाएगा, धिकड़ा बनाएगा, मिकड़ा बनाएगा, टैट बनाएगा, यो गधी की। आप वीडियो तो देख ल्यो, पर शायद चैनल सब्सक्राइब आपने नहीं करा है, तो एक बार चेक कर ल्यो। जो सब्सक्राइब नहीं होया है, तो इब कर ल्यो, और अपनी आरएसएस मूवी की इस छोटी सी फैमिली का हिस्सा बन जाओ। या बात तो ठीक सै बेबे, पर घर बार बढ़िया होणा चाहिए अर छोरा सरकारी नौकरी लाग्या होया होणा चाहिए। ये छोरी तो हमने निरी पढ़ा दी, सीधी सरकारी नौकरी लागेगी, पेपर पास हो गया तो निरे फार्म भरा है। बस और के चाहिए है? बेटी आळा नै यो होया करै, अक भी सुथरा ढाळ अपने बढ़िया घर में चली जा, बोला जिसकी बेटी सुखी उसका जन्म सुखी। हाँ, लाग्या देखेंगे बेबे, लाग्या तो बेशक बात कर लिए। अर मेरी तो ना कती हीरा है, आजकल के बाळक सै ना। माँ। हाँ बेटी। किसका फोन आ रहा है? ये तेरी मौसी है। काट दे फिर, एक बार मन्ने बात करनी है। ठीक सै, फिर मैं 2 मिनट में करूँगी। मौसी नमस्ते। हाँ, ठीक सां हम तै। मार जाइए एक दिन चक्कर। हाँ, तन्ने ना टाइम लागे कदे भी। ठीक सै, तो धरूँ हूँ मैं। ठीक है मौसी। मन्ने ऐसा लागे तन्ने सुन लिया होगा, अक रिश्ते की बात कर रही है माँ। मेरे रिश्ते की बात किस तै पूछ के करी है रे? बूझण तो लाग रही हूँ तेरी मौसी तै, घर बार किसा है, छोरा किसा है, के करे है छोरा। मेरी माँ, इब मन्ने ब्याह ना करवाना, पहले मन्ने अपने सपने पूरे करने हैं, अर मेरे ब्याह की चिंता छोड़ दे तू। अर बेटी, वो तो न्यू कह हैं अक हम पढ़ा भी लेंगे अर हम ए लुआ लेंगे, बस तू एक बार ब्याह कर दिए। माँ, पाछे तो नुए कहे जाया करें, फिर तो नुए काम का लोभ हो जाया करे। भाई समझा ने तू माँ ने, अर मैं जाऊँ, मन्ने वार होवे है। माँ ने के समझाऊं, तू ए कोनी मानदी बेबे, बता। भाई, ब्याहणी तो सै बेटा, जै किते सुथरा ढाल का रिश्ता हाथां लाग जा, तो इसते बड़ी बात और के हो री सै? बात तो तेरी ठीक सै माँ। अर कई छोरे बताए थे तेरी मौसी ने, जो आज बताया ना, मन्ने यू ठीक लाग गया। नू ठीक लागण तै किम्मे कोनी, 20 जगह देख्या जाएगा जिब एक जगह होगा, जाके देखांगे, पड़ताल करांगे, किसा खानदान के माणस हैं, बढ़िया सैं के ना हैं, नशेड़ी पतेड़ी तो ना हैं, व्यवहारी आदमी होंगे, उड़े तो करया जाएगा। फिर न्यू तसल्ली तो लेकर आएंगे, और मन्ने कुण सा जे उन तै न्यू कह दी अक भाई हमने पक्का कर दिया रिश्ता। अरे छोरी का नू हो रही है, कदे तेरी पढ़ाई खराब जावे। आजकल माँ इसे आदमी सैं, पहले किमे बतावें हैं, पाछे किमे बतावें हैं। करणा हो जिब तो फीता भी ठा लें, हाइट भी नापेंगे, डिग्री भी देखेंगे, पाछे जाके न्यू कहें हम बाहर कोनी भेजां, नौकरी कोनी करवावां, हैं? या ज्यादा कहे है बेचारी, कदे इसके सपने पूरे ना होवें। भाई। नौकरी तो लागेगी या। पढ़ाई तो मेहनत करके लाग रही है करण अगली, जाए तो सोचे या भी अक भई किते ढंग से अपने पां पर खड़ी हो जाऊं, हैं? और आगे इसकी किस्मत भाई, जो इसकी किस्मत में लिख्या है किते लेके जागी इसकी किस्मत। नौकरी तो कर्मां की है, या तो बात सै माँ। इतना तो बेरा है, अक हमने तो सब कुछ बेच कोच के छोरी पे लाण लाग रहे, इतना ब्योंत कित था इतनी पढ़ाण का। ले, ए, उरे बैठ जा, गिर ना जाइए यार। कोनी गिरूं। देख। बढ़िया है, आवे भी बढ़िया इस फोन में फोटो। अरे यार, मैं तो सोचूं हूँ, इन सारी फोटो का है ना, अपना ब्याह हो जाएगा ना मंजू, जब कोलार्ज बनवा लेंगे और जितने भी फोटो हैं ना अपने, सारे कमरा भर देंगे, एक दीवार पर फोटो ए फोटो, फोटो ए फोटो लगवा देंगे। फिर फोटो की क्या जरूरत पड़ेगी? फिर तो मैं सारी हाण तेरे धोरे ही रहूंगी। ना यार, जो यो टाइम है मंजू, यो तो याद आओगा ना अपने। हाँ, या भी बात ठीक है। कोई ना, और एक फोटो है ना, पूरी बड़ी सी, इतने बड़े फ्रेम में, और अपने कमरे के बेडरूम में बेड के पीछे लगवावांगे दोनों जणा की। अरे मैं इनको पूरी दीवार पे लगवावांगे यार। देखिए, मेरा तो सारा फोन तेरे फोटो तै भरया पड़ा है। फिर क्यों खींचा करे इतने फोटो? तने बेरा है, तू तो उठ के चली जा है। घर ने जाए पाछे यार, इनने का सारा टाइम पास हुआ मेरा। पढ़ भी लिया कर, कदे इन फोटुआं ने देखे जावे, ना तो ये फोटो ए फोटो रह जावेंगे और अपना सारी मेहनत बेकार हो जाएगी। फिर तू भी दिहाड़ी पे जाइए और मैं भी। ना मंजू, इसा टाइम कोनी आने दूं मैं यार। इतने तो ये भी पढ़ रहे हैं, हाँ, ठीक सै, घणे काम है यार, जो सरकारी नहीं तो प्राइवेट। ना, ना, उन घणे काम ना करने। तन्ने तो डॉक्टर लागना है और मन्ने टीचर, ना तो ये सारे सपने धरे धराए रह जावेंगे। तन्ने बेरा है ना, कट्ठे मिलकर ने के के सपने देख राखे हैं। तू चिंता ना कर मंजू, तन्ने बेरा है, न्यू कहा करे है ना, सपने देखांगे जद तो पूरे होंगे। अरे मैं तो आंख बंद करूँ हूँ, जद भी मन्ने तेरे सपने आवें हैं, और आंख खोलूँ हूँ, जद भी तेरे सपने आई जा हैं। तो देख मंजू, अपने इन सपने ने पूरे होने तै कोई नहीं रोक सकता। बेरा। और मेरी सपना की दुनिया में तू मेरी मुमताज है और मैं तेरा शाहजहां। छोड़ इब इन बातां ने, बस का टाइम हो रहा है, चल। चल यार, आजा आराम तै। बाकी एक बात तो है। सारा माथा मार लिया, कोन्या पाया, बता देगी के? टोह ले अपना। अरे लुगाई का काम हो कुर्ता पजामा प्रेस करके धरण का, ये अलमारी में फूक लिया मुंह माथा, मन्ने ना दिखा। क्यां तै मुंह चढ़ा रही है, बताओगी? मेरा दिमाग खराब मत ना करे, ठीक सै? इसमें दिमाग खराब करने वाली के बात होगी यार? दिमाग खराब करने वाली तो बात ए सै। तेरे भाई तै तो 1.5-1.5 लाख के फोन दिवावे तू, मेरे ती 500 रुपया का सूट भी कोन्या। के सूटां की बात करे है? अरे तेरे धोरे कितने सूट पड़े तो हैं, इनमें चला ले अपना काम। अरे देख, मैं भी तो अपने कपड़े ना लाता ना। अरे भाई पढ़े है, यो पढ़ लिख के कामयाब हो जाएगा, हैं, फिर न्यारी ये बात होगी। न्यारी बात तो होएंगी, इस बात का तो मन्ने बेरा है, पर बेरा ना क्यों, तेरी बुद्धि में क्यों ना बड़ती या बात? सोच ले किमे, तेरा ब्याह हो रहा सै, घर बसा रहा है तू, अपने बारे में तो कती भी नहीं सोचता। अर जो करीब पैसा तू पानी की ढाल बहाण लाग रहा है ना, इब कोन्या तन्ने इस पैसे की कदर, पाछे होएगी, फिर तरसिए एक एक पैसे ने। कुछ ना होए, परमात्मा पे भरोसा राख, दो रोटी परमात्मा ठीक दे रहा है। म्हारे तै जिसा बणे है हम उसा करे हैं, वैसे भाई पे मुंह धो रख्या है, यो कामयाब हो जाएगा, वारे के न्यारे हो जाएंगे। हाँ, वारे न्यारे तो होएंगे, क्योंकि को दिन में नौकरी लागे पाछे इसका ब्याह हो जाएगा, फिर तेरे मारेगा पाछे पै लात, हांडिए तू भटकता। बावली बात क्यों करण लाग रही सै? अरे सगा भाई है मेरा। सगा भाई है, जाए ती कहूँ हूँ, दुनिया का दस्तूर है यो। पर तेरे समझ में आवे कोनी, क्योंकि मैं तो तन्ने पागल लागूं इब कहती। अरे दुनिया का दस्तूर होगा, लेकिन भाई भाइयां का किसे ने नहीं बांट्या स्याणी। देख, मैं अपना बड्डा भाई होण का फर्ज निभाण लाग रहा हूँ, अर मैं कोशिश करूंगा तू बीच में रोड़ा ना बने, जब साथ ना दे सकती तो। सही है, अपने सारे फर्ज निभा बढ़िया ढाल, पर जो एक फर्ज है ना लोग आला, वो मत निभाइए। अपने भाई गेल ब्याह करवा ले तू, मन्ने क्यों लेकर आया था? तू बावली है के, भाइयां गेल ब्याह थोड़ी ना होया करे, इन गेल तो खून का रिश्ता है म्हारा, हैं? हाँ, खून का रिश्ता जब बढ़िया ढाल निभा रहा है, मेरी गेल क्या खून का रिश्ता है जो तू निभाओगा? एक सूट देवाण जोगा नहीं होया तू। 6 महीने में फसल आवे है। अच्छा। मैं सोचूं थी, घणे नहीं तो एक या दो तो सूट ल्यावेगा, पैर तो जाण देता ना। इब की बार फसल उठण दे, तेरे दो सूट पक्का मैं ल्याऊंगा। पिछली बार भी न्यू ए कही थी। मैं एक मौका और, अरे तू नाराज ना होया करे। देख, अरे हमने ये तो फायदा, सब कुछ अपने फायदे खातर करें। भाई है म्हारा, कामयाब होगा, छाती ताण के गाम राम में न्यू कहेंगे, "देख रे संजय भाई कामयाब हो रहा, बड़ा डॉक्टर बन गया।" कोई कोन्या कहवे, ठीक सै, न्यू कहेंगे, "यो है एमबीबीएस का भाई," तन्ने कहेंगे, तन्ने उसकी पहचान तो जानेंगे, उसने तेरी पहचान तो ना जाने। अरे फिर भी मेरे खातर तो या भी खुशी की बात सै। देखो जी, म्हारी बाहण की पढ़ाई खातर बहुत घणा खर्चा लगाया हमने, अर म्हारी तो एक ही रिक्वेस्ट है, इसने नौकरी कर लेने दियो। हाँ बेटा, म्हारा छोरा भी डॉक्टर लाग रहा है, अर या भी नौकरी लाग जाए तो बढ़िया काम हो जाएगा। देखो जी, छोटे छोटे न छोड़ के मरया था इनका बाप, बड़ी मुश्किल तै बालक पाले हैं। अर ये नू सोच लो, बड़े अर ये इस घर के छोटे, इसा ना हो अक इब बतावां कुछ अर ब्याह पाछा पावां कुछ। ना जी, टेंशन लेण की जरूरत ही नहीं, पूरा गाम अर गुआंढ में जाकर तसल्ली कर लियो, म्हारा बरगे आदमी पावे ही नहीं गे। जो बात हमने कह दी वा फाइनल है जी, अर जबान का तो नो हार है मर्द माणसां का। देखो जी, एक बात मैं भी बताऊं, हम हैं गरीब माणस, म्हारे धोरै सुख की छोरी है। काल नै या बात ना हो जाए ब्याह पाछै, अक हमने तो गाड़ी देणी आवे थे, अर हमने तो लिया कोन्या, अर म्हारे थम कती नंगड़ टकरा गए। इन बातां तै डर लागे इन बालकां नै भी। हमने ना जी थारी सुई की भी जरूरत है, सिर्फ एक सूट में भेज दियो, हमने क्या है, म्हारा धन बतेरा है। नो जी, हमने सारा खर्चा पढ़ाई पर लगा रख्या है, अर म्हारे भी या उम्मीद सै, सौ की सौ नौकरी लाग गई या छोरी, अर थारे कानां को तो नू काढां हां। आजकल पहले किमे बात पावें, पाछे किमे, कदे नू कह दो, काल नै हम नौकरी कोनी करवावां, घर तै बाहर कोनी जाण द्यां, कई ढाल की कंडीशन ना लगाइयो जी छोरी पे। ना बेटा, नौकरी लग गई तो हम तो नौकरी करवा के राजी हां। म्हारे कांड्यां में हाथ पड़े हैं जब अच्छे रुपये ले आओगी महीना आले दिन। सारे छालने धो के अर इसे लको देगी, अक टोहे नहीं पावां। इसमें बेरा नी के बांध के धर दिया। हाँ बेटी। किस तै पूछ के रिश्ता पक्का करया तने? बेटी, इसी इसी बातां के ढंढोरे कोन्या पीटे जा करदे मंजू। अर बेटी, तो करणा है था रिश्ता तो। फिर माँ, कम तै कम मेरे तै तो पूछ लेंदे, मन्ने ना करणा इब पे ब्याह। बेटी, क्यों नहीं करणा तन्ने ब्याह? अच्छा बढ़िया ब्योंत रहा, सरकारी डॉक्टर लाग रहा, अर जै कल नै तेरी भी नौकरी लागी तो बराबर में कुर्सी घाल के नौकरी करेगी। अर इसे इसे रिश्ते बेटी रोज रोज ना आया करते। माँ, जब कह दी ना, मैं भी तैयार ना हूँ ब्याह खातर, पर तू इस बात ने समझ क्यां तै ना रही? बेटी, मैं सारी समझण लाग रही हूँ, तू अपने मन की बता दे, तन्ने तो नहीं कोई पसंद कर राख्या? हाँ, माँ, वो बस बेटी, हाँ ना कर दिए, अक मन्ने पसंद कर राख्या। तन्ने बेरा थारे सिर पर बाप नहीं है, लोग दुनिया न्यू बात बनाओगी, अक रांड लुगाई थी, अपने बालक दाब के ना राखे गए। मेरी सारी मेहनत ना माटी में मिल जाएगी मंजू। पर माँ, मैं एक छोरा ने बहुत पसंद करूँ हूँ, मेरे गेल्या पढ़े है कॉलेज में। के कह रही है मंजू तू? यू मजाक का टाइम ना बेटी। हमने बेरा तू ब्याह करवा के राजी कोनी, इब न्यू सोचा के और पढ़ ल्यूं। हमने जो छोरा देख्या ना तेरे खातर, गलत ना देख्या। माँ, मैं मजाक ना कर रही, मैं बहुत प्यार करूँ उसतै, और वो भी मन्ने चाहवे है माँ, और पढ़ाई में बहुत होशियार है, मन्ने बेरा एक दिन नौकरी लाग जाएगा वो भी। बेटी, इब्बे पढ़े है, इसकी गारंटी थोड़ी है वो नौकरी लाग जाएगा। पढ़ तो अपना भाई सजन भी रहा है, और हरीश उसते भी फालतू पढ़ रहा है, फिर भी प्राइवेट काम करे है ना, हैं? कोई बात ना माँ, नौकरी तो भाग की है, और मन्ने बेरा है, जब आज तक कॉलेज में हर बार फर्स्ट नंबर पे आया है, तो मन्ने नहीं लगता कि वो नौकरी लागे बिना रह जाएगा। और माँ, सच में, जब मेरा और किते ब्याह हो गया, तो मैं सारी उम्र खुश ना रह पाऊँ। मैं उस गेला बहुत राजी रहूँगी माँ। अर मंजू, तू कहवै तो है बेटी, यू तेरी जिंदगी का सवाल है। इसा ना हो अक तू उसके गेल्या ब्याह कर दे, हम उड़ै तै नाट जावां, अर फिर तू सारी उम्र रोवै अपनी पछतावे पे। और उसका के भरोसा बेटी, नौकरी लागेगा कि ना लागेगा? अर यू लाग रहा है। तन्नै बेरा ना मंजू, जिस धोरै पीसा ना, उस्से की पूछ है। आजकल बिना पीसा कुछ कोन्या बेटी। देख मंजू, तू कहवै तो बेटी हम नाट जांगे, पर तेरे बाप के मरे पाछा हमनै बेरा है, अक एक एक रुपये के क्यूकर मोहताज होए थे। रुपया तै बढ़ के कुछ भी कोन्या है। अर यो छोरा बड्डी नौकरी लाग रहा है, अर परिवार भी बढ़िया है इनका। ठीक सै माँ, ज्यूकर थम फैसला ल्यो, थम के बुरी सोचोगे मेरे बारे में? बाकी माँ, मन्नै अपने मन की बता दी थारे ती, थम देख लियो। क्यों दुखी हो रहा है इस गेला? इब एक बात बताऊं तन्नै? देख, सच्ची बताऊं ना, तो मैं, बैठ तो यार, फोटो खींचूंगा मैं। देख, सच्ची बताऊं ना, तो अपणे धोरै सिर्फ या एक झोपड़ी हो ना मंजू, मैं इस झोपड़ी में भी तेरे धोरै रह सकूं। देखा जा। यार, रहण दे, मन्नै कोन्या खिंचवाणी फोटो। के बात होगी? एक बार देख तो। ना खिंचवाणी ना, कह दिया ना जब। देख यार, मेरा भुंडा मुंह बनाई बैठी है। फिर और के करूं? तन्नै बेरा है, इब कुछ ना हो सकता। इब ये फोटो ए फोटो रह जाएंगी बस, याद करण खातर। भूल जा मन्नै। यार मंजू, के बात करे है तू? क्यां तै भूल जाऊं मैं तन्नै? सच्ची कहण लाग रही हूँ, घरक्यां नै रिश्ता कर दिया मेरा, अर मैं उड़ै ब्याह करवाऊंगी जित म्हारे घरक्यां की राजी होगी। के बोलण लाग रही है मंजू? न्यू बेरा है तन्नै, तेरे घर क्यां नै रिश्ता कर दिया और तन्नै हाँ भर दी। मेरे बारे में एक बार भी नहीं सोची तन्नै। उस दिन की तेरे बारे में तो सोच्या करती मुकेश, अर मन्नै तेरे तै बहुत बै कही, कामयाब हो जा किते, कामयाब हो जा। इब न्यू बता, वो छोरा डॉक्टर लाग रहा है, अर तेरे बारे में घरक्यां तै के बताऊंगी मैं, के करे है तू? कोन्या मान्नै म्हारे घर के। अच्छा, सोच्या करदी, अर इब तेरे धोरै कोई जवाब भी कोन्या। बहुत बढ़िया करण लाग रही है मंजू तू मेरे गेल। इब तो तन्नै डॉक्टर दिखण लाग रहा है ना, वो नौकरी लाग रहा है और मेरी कोई तसल्ली नहीं है, मैं लागूंगा, नहीं लागूंगा। तू बहुत गलत समझण लाग रहा है मेरा। गलत कोन्या यार, ठीक समझण लाग रहा हूँ। तो रिश्ता पक्का कर दिया, 1 मिनट में कर दिया। ये बात तन्नै उस्से टाइम बताणी चाहिए थी मेरे तै, जिस टाइम देखण खातर आए। तो घरक्यां नै करया है, इब मैं घरक्यां के ऊपर क्यूकर तेरे गेल ब्याह कर सकूं हूँ, फिर बता। मंजू, मन्नै तो ये बात नहीं सोची कदे भी कि मेरे घर के मेरे खातर छोरी देखेंगे और मैं उन जो देखे उन खातर हाँ भर दूंगा। मन्नै तो हमेशा न्यू ये सोची थी, अगर ये बात उठाएंगे ना घर नै, तो मैं तेरे बारे में बताऊंगा और तन्नै लेके जाऊंगा, उनकै स्यामी खड़ी करूंगा। तो इब मेरे धोरै कोई जवाब ना है, घर के कोन्या मानदे। तू के सोच्या, मन्नै बताई ना है घरां? बताई थी मन्नै। तो यार, तेरे तो कोई फर्क भी नहीं पड़ रहा मंजू। ये फर्क पड़ने वाली कौन सी बात है इसमें? मंजू, ये देख, इनके बारे में सोच यार, देख कितने सारे फोटो इकट्ठे कर रखे हैं मैंने, कितने सारे आपां नै सपने सोचे थे। हाँ, तो फिर काट दे इब इननै, इब इनका के काम रह गया? भूल जा तू मन्नै, कोई फायदा ना है इब। या कोई बात सै यार, भूल जा मंजू। बात क्यों ना, इब मैं किसी और के घर में ब्याही जाऊंगी और उन्हां नै बेरा पटेगा, तो ये अच्छी बात कोनी ना। इसमें देख, थारे घरक्यां की भी इज्जत कम होवै है और मेरी तो होणी ही होणी। मैं नहीं चाहती कि अपणे दोनों परिवारां पे कोई आँच आवै अपणी वजह तै। तो तन्नै भी, तू भी अपणा न्यू है, पढ़ लिख रहा बढ़िया और आगे डॉक्टर लाग जावेगा। मेरी बात सुन यार, मैं कहण लाग रहा, मैं डॉक्टर भी लाग जाऊंगा और मैं खूब सारी मेहनत करूंगा मंजू। हाँ, तो फिर मैं भी न्यू कहूँ, तन्नै मेरे तै बढ़िया छोरी मिल जावेगी। मेरे में के धरया है बावले, मेरा रिश्ता पक्का हो गया है और तू भूल जा मन्नै। ना यार, न्यू थोड़ी ना कर मंजू, भूल जा मन्नै। मैं प्यार करूँ यार तेरे तै दिल तै मंजू। तो प्यार तो मन्नै भी करया था, इब हालातां के आगे झुकणा पड़ेगा आपां नै, सारे दिन एक से ना होया करें। तो फिर प्यार करे तो फिर के तमाशे लाग रही है यार करण नै तू? तमाशे ना करे मन्नै। तो तमाशे करण लाग रही है। इब न्यू बता, इब म्हारे घरक्यां नै किमे जुबान दी है उन ती? थारे घर, मैं सुन मंजू, तेरे घर के मान जा तो ठीक सै, नहीं मान जा तो मैं न्यू कहूँ आपां भाज जावांगे यार। ना ना, मैं ऐसा काम कोन्या करूँ, भाज जावांगे। म्हारे घरक्यां की इज्जत बेरा कितनी। तो फिर यार, तू पीछे हटण लाग रही है मंजू हर एक चीज में, तू जानबूझ के छोड़ण लाग रही है मन्नै। मैं जानबूझ के ना छोड़ती, मैं न्यू कहूँ, मैं जिस घर में ब्याही जाऊंगी वो बढ़िया आदमी है। सुन, सुन, मेरी बात सुन मंजू। देख, थोड़े दिन की बात है, मेरे पेपर हैं, मैं पेपर क्लियर करते ही पक्की 100% डॉक्टर बन जाऊंगा। मेरा घर नै जाके बता दूंगा मैं, घर आले आ जाएंगे थारे घर नै रिश्ता लेके नै। देख मुकेश, इब इन बातां में कोई फायदा ना है। मन्नै म्हारे घर नै जिक्रा करया था और म्हारे घर के तो मारण ताईं चढ़ गए थे। मन्नै तो बहुत मुश्किल तै बात संगवाई है, पर इब मैं ना चाहती कि अपणे कोई किसी भी बात की वजह तै कोई इशू बणे। फायदा और नुकसान तो मन्नै कदे सोचा है कोन्या मंजू। तो सोचना चाहिए था ना मुकेश। अर इब कोई फायदा ना है, भलाई इस्से में है तू और मैं अलग हो जावां। रुक जा ओ जाने वाली रुक जा, मैं तो राही तेरी मंजिल का। मुकेश। अरे, के हो गया? किमे ना होया माँ। रोटी भी ना खाई तन्नै, कोई बात सै? किमे बात कोन्या माँ। पढ़ाई पढ़ूई कोई दिक्कत सै के किमे? ना, ठीक है माँ, बस न्यू ए सिर सा दुखै था। तो भाई, बात के हुई है, बात तो बता। इसा तो तू कदे भी ना रहा करता। माँ, जै किमे बात होवै है ना, तो तन्नै सच्ची में बता दूँ मैं। पर इसी में बात है कोन्या, बस न्यू ए थोड़ा सा परेशान हो रहा था माँ, बस। भाई, परेशान है ना, ज्याए तो बूझूं हूँ। अर माँ नै बेरा पट जाया करै अक उसका बाळक आज दुखी है अक सुखी है। तो इब तेरे तै बूझण आई हूँ, तू मन्नै साफ साफ बात बता, बात के है? किमे ना माँ, देख भाई नै इतना महंगा फोन दुआया था, इसकी डिस्प्ले टूट गई ज्यादा। जो किमे समस्या है ना, बता दे माँ नै, तड़के की दुखी हो रही सै। तो इसी किमे बात होंदी तो बता ए ना देंदा भाभी मैं, किमे पर है कोन्या। ना बताओ बेबे, माँ दुश्मन होगी ना, रोक टोक दे है, ज्यांतै ना बताता। ठीक सै भाई, मर्जी है थारी, के करोगे अर के ना करोगे, माँ तै कुण के बतावैगा। मुकेश, के बात हो रही है? मेरे तै तो बता इसकै, के होया है? के बात बताऊं भाभी, कॉलेज में छोरी थी मेरे गेल पढ़ा करती। अर देख भाभी, ये कितने खुश रहा करती। अर ये उसनै आके ना 1 मिनट में बोली, मुकेश, घर आले रिश्ता करें हैं, अर मन्नै तो उड़ै ब्याह करना पड़ेगा। अर ये बात कह के ना भाभी आराम तै चली गई। फिर कोई बात कोन्या, जै तू उस छोरी तै प्यार करया करता, तो हम उसके घरां चले जांगे। इब उनके घर नै जाण का के फायदा है भाभी? वा तो न्यू कह मेरा रिश्ता कर दिया। न्यू क्यूकर रिश्ता कर दिया? ना तो वा खुश रहवै, ना तू खुश रहवै, अर ना जिसकै वा ब्याही जागी वो राजी रहवै। तीन तीन जिंदगी खराब हो जाएंगी। तो भाभी, मेरा तो फोन भी ना ठांदी वा। फिर उनके घर का एड्रेस दे दे, बेरा होगा। घर का एड्रेस तो बेरा भाभी। ल्या, मन्नै दे एड्रेस, माँ नै बता दूँ हूँ अर उनके घरां जा आवां हम। बावळा, छोटी ही बात नै लेकै इतनी टेंशन में हो रहा है, ओड बातां की टेंशन ना लिया करें। अर जै ना ए बतावैगा तो वा सच्ची में ब्याह के किते और चली जागी। भाभी तै तो बता ही दिया करें। बावळा, ईब कर लूंगी मैं माँ तै बात। अर देखिए, इसी सुथरी दुराणी आवैगी जो तन्नै पसंद कर राखी है। राजी हो जा इब। देखिए भाभी, घर नै क्यास नहीं होनी चाहिए। घर नै क्यास क्यों होगी? बावळी बात करण लाग रहा। जाऊँ मैं माँ धोरै। ठीक सै, ले बता तो दे, एड्रेस तो दे दे। तो शाम की है भाभी। बस फिर, इतनी ए तो बात थी। ईब करी मन्नै माँ तै बात। बाबू। हाँ भाई। गाम में फेर चौकी लागण लागी? तो भाई, गाम में दो भैंस इसी खुली थी पप्पू की, सरपंच नै गाम कट्ठा कर लिया, चौकी फेर लगवा दी, गाम में नुकसान ना होगा। सही बात है बाबू, डांगर भी सुरक्षित रहेंगे। या तो सही है भाई, दिन में देख जा सै ये देश आवैं सारे। हाँ, कोई किमे बेचणिया, कोई बेचणिया, को बाळां के बिस्कुट बेचणिया, अर फिर सांझ नै चढ़ा ले जा। और ब्याह के मुको के सूंघ आवैं सै, वो पप्पू सड़क पे तो सुत्या था, वो के सूंघ आया देख ले। उठ्या ए ना। उठ्या कोन्या, भैंस गई ब्याही बुई जमा, काढ नै छोड़गी। बोल। काढ नै कोन्या लेगे। अच्छा। और? बताइए। हाँ। वो छोरा क्यां तै मुंह बणा रह्या, बोलता कोन्या? बोल लिया। छोरे कै छोरी पसंद सै कोई, मेरे आगै क्यां ना बतावै था, इस बहू आगै बताई सै। किसे छोरी नै प्यार प्यूर करै है, कर ले उसके घरां फोन, ऊँ भी ब्याह तो करणा ए है। अरे ब्याह तो करणा सै, फेर किमे बतावैगा, फोन नंबर देगा, जिबे बात करांगे। कौण सा गाम की सै, कौण के फंड सै, बता, मुंह बणाण तै के हो सै भीतर बैठे है? तो फंड के हो था बाबू, अपणे वो प्यार करें हैं दोनों जने, अपणा कर लेंगे ब्याह। अरे आजकल तो भाई टेम में इसा आ रह्या सै, आपस में पसंद करें सैं, प्यार करें सैं। उसके घरां फोन कर दे, कर लेंगे बात, जब तेरी इस समय खुशी है तो। ते और न्यारे की जावांगे भाई हम। फिर मुंह बणा कर हांड्या करें, कुणबे में बात फोड़्या करें, ठीक सै? अर तेरी खुशी तै बढ़ के थोड़ी ना मर्द और के। हाँ, इस दादा तै बूझ ल्यो, यो बता देगा तेरी खुशी के बारे में। लाडला भाई है। फिर मेरे पे तो जान भी मांगै, देणी पड़ेगी मन्नै तो। अरे लाडला म्हारा ही बेटा सै, म्हारा लाडला कोनी भाई है? डट जाए, चोंच नै बंद राख। हेलो। मंजू, ले मेरी माँ बात करे एक बार। माँ तै के बात करनी रहगी? हेलो। हेलो, नमस्ते आंटी। नमस्ते बेटी, नमस्ते। आए, मेरा आगे बताई सै मुकेश नै, हम तो कति सारे राजी हाँ। अर बेटी, तू जिकरा कर देती, घरां आ जाती किसे दिन, बता हमने के। यो तो खामखा ही पागल हो रहा है, इसा हमारे बीच में कुछ ना है। मैं तो कह ली थी, मेरे धोरै फोन मत करया कर, मत करया कर। कभी भी फोन करे जाइयो। आए, तू प्यार नहीं करती मुकेश तै? मैं क्यों प्यार करूंगी, बता? प्यार करने सा के है इसमें खास? अर फोटो दिखा राखे इसने तेरे म्हारे तै। फोटो तो यो नुए खींचे जा करता, मन्ने तो इनते भी दिक्कत थी। मंजू, तू के बोलण लाग रही है यार? मेरी माँ बात करे है। मैं सही बोलण लाग रही हूँ। देखो आंटी, इसतै कह दियो मेरे धोरै फोन नहीं करा, क्योंकि म्हारे घरक्यां ने कर राख्या मेरा रिश्ता, अर अगला लाग रहा सरकारी डॉक्टर, यो हो रहा पागल खामखा नै। मन्ने इसतै 50 बार समझा ली ना, तो देखो और जाते भी है म्हारे धोरै। तो मंजू यार, मैंने कही थी ना तेरे तै, मैं भी लाग जाऊंगा डॉक्टर यार, तू ये बात करण लाग रही, मेरी माँ तै बात कर ली ना मैंने। ओ रोंचड़े, फोन कट, फोन कट, बेकार है, कट फोन ना। हाँ भैया, कितनी बेइज्जती करवाओगा, न्यू बता दे, करवा दी ना बेइज्जती, हैं? के कह गई या? अर तेरे मुंह पर कह गई, किसे की छोरी के न्यू पाछे पड़या करे के? शर्म लिहाज तो रह कोना रही तेरी, हैं? अरे म्हारा मुंह माथा फूक दिया, अगली ने तेरे से बात कर ली, और के रह गया? न्यू बता दे, हमने तो मान ली थी। अक और इज्जत तारनी रह रही हो तो आज बता दिए, उसके घर जाकर चुंदड़ी चांदड़ी चे के आवांगे। सारे झूठ बोलण लाग रही थी माँ। कोई छोरी अपने मुंह तै कह दे तो वा झूठ हो बेबे? आज पाछे उस छोरी के धोरै फोन ना कर दिए, ना उसका आड़ा धोरै पाइए, मन्ने बता दी है। अरे यो छोरा कितने रुपये लावै तेरे पढ़ाई पर, तन्ने बेरा है इस बात का? बेरा है भाई माँ, उसने 1 मिनट में तो कह दी थी ना, उसकी मान ली। और मैं बता अरे उसकी ना मानूंगी और किसकी मानूंगी? किसकी मानना है, न्यू बता दे भाई, तेरे मुंह पर नाटगी वा। टाइम पास करने लाग रही थी वा तो। तो सुन, उसके घर के नाटैं ना, फिर तो हम किमे करां। तो जब अगली रिश्ता हो रहा। हाँ, और जिसने घर में आणा है, वो बंदी नाटै है, फिर यो किस कुएं में पड़ेगा बेबे? खामखा पागल हो रहा। क्यों पाछे पड़ रहे हो छोरे? कोई बात। अरे ओ भाई, डट जा। मैं तन्ने पहले भी डाट्या करती और इब भी डाटू हूँ। मत ना इन मामले में पड़े तू, ठीक है? तन्ने बिगाड़ रख्या यो, तेरा सिर पर धरया और नाचै है, ना तो मैं नाटगी थी पढ़ाई करवाण नै। जब अगली ने अपना फैसला बदला है, यो तो अपने फैसले पर आज भी तैयार है। फिर उके बाबू ने ब्याह के लिया होगा अपने, हैं? जब फैसला बदला है तो माँ बाबू नाटे तो फिर जिसने आणा है वा बंदी आकर राजी कोन्या, इसके जिम्मे पे भेंगे लीजिए। भाई, इसे रिश्ते ना चाल्या करें। हैं? ठीक है। मेरे तो आग लागै थी, वा बोल थी जब, हरामजादी, के बात? स्यामी बैठा के बात करै ना, उसने फिर अलग बात होवै। इब तो फोन पर नाटगी होगे सट दे ही। अरे भाई, हो तो रिश्ता ना करवाओ। उसके दिमाग में या बात ना बाड़ दिए अक आमी स्यामी होकर बात कर ले, ना तो है ना तेरे इतने भूंडे खुट्टे लागेंगे जिसकी कोई हद नहीं सै। अच्छा, कौन? हाँ, अच्छा कौन है जब? राजी होके बताओ सै। हाँ। और म्हारे तै नाराज हो रहा है, बोल रहा कौन है? प्यार तो करया करदी भाई वा, फोटो तै दिखण लाग गया। फिर ये फोटो मेरे तै दिखाया था, फायदा के होया? तो इब के करूँ, नू बता ना मन्ने। मेरी माँ तै बात करवाई थी आज मैंने। फिर? बेइज्जती कर दी, न्यू बोली धक्का तो गेला पड़ रहा है, मैं तो घणी बार नाटी हूँ इसने, मेरे गेला ना पड़े। इब तू देख ले, धक्का तो पीछे पड़ रहा था के मैं? अरे धक्का तो तू गेला कोन पड़ रहा, धक्का तो उसके घर के गेला पड़ रहे उसके। वा मजबूर है भाई, प्यार तो वा तेरे तै करे है, लेकिन उसके घर वाले प्रेशर बना रहे हैं। तो कपिल भाई, मैं उसने कोन छोड़ सकता है किसी भी कीमत पे। तो कौन कहवै तू छोड़? अरे बावला भाई, तेरा तो पहला प्यार है, छोड़े तो वो होगा जो इब आया है। वो क्यां तै छोड़ेगा? उसके घर क्यां नै न्यू बता राखी, सरकारी नौकरी लाग रहा है, बढ़िया पीसे कमावै, डॉक्टर है। और उन्नै न्यू बेरा है, छोरी भी डॉक्टर लाग जाएगी, बढ़िया पढ़ाई में होशियार है। कोन छोड़ै कपिल भाई वो। छोड़ै भाई वो। वो छोरा नू तो कोन बेरा, हम मुकेश गेल रहना पसंद करे है। तो उन्हें बताओगा कौन? घर क्यां प्रेशर था कि मंजू वहाँ भर रही है कि ठीक सै। मैं तो ये फोटो बताऊंगे, जो मेरे ते बताने लग रहे हैं, वे उसते बताऊंगे भाई। मेरी बात सुने, ये फोटो छोरा धोरै भेज दे। फिर उससे क्या हो जाएगा? फिर उसका समझ में आ जाएगी। के समझ में आओगी? जो मेरे समझ में आई है। अरे दिखण ला रहा है साफ साफ फोटो, वा तो तेरे तै प्यार करे है। दिखदा कोनी यार किस तरह गली गण ला रही है। मेरे समझ में आगी, उसका समझ में आ जाएगी। इसका मतलब मैं जब फोटो उसका धोरै भेज दूंगा तो वो न्यू सोचेगा एक दूसरा तै प्यार करें, वो खुद न्यू कह देगा, तम इस छोरा गेला ब्याह करो। बस। अरे क्यों धक्का कराएगा, उसकी तो बहू बनेगी वा, बता। भेज दूं फोटो? भेज दे, टूटे दिल के नाम तो पाओगा। दिल तो जुड़ेगा भाई वे। आए माँ, कित वा रिंगटी? मंजू! नाश हो गया, होना के था? के बात हो रही है भाई? के हो गया? माड़ी, उसका शर्म सै कि नहीं? शर्म। भाई, अरे। मार, हट जा। बात क्या हो रही है? अरे, हट जा तू। क्या लग रहा है? रुक तो जा। और तन्ने पुचकारूंगा। काम मारण आले करिए तू। कौन है छोरा? मन्ने के बेरा कौन है? मैं कोन जाणती इसने। झूठ ना बोले, तन्ने मार के गाड़ दूंगा रे। मैं जानती ही नहीं, जब कह दिया मैंने, माँ समझा ले ना, ना, ना जाने ये फोटो आ गया तेरे और उसके। तेरे द्वारा कितना है ये? अरे किसे फोटो है, मन्ने दिखा तो दे, खामखाई छोरी के मारण लाग रहा। तन्ने के फोटो दिखाऊं, मान रे भूंडे फोटो सै। होटल में लाग रही तेरी छोरी, होटल में। पहले दिखा तो दे। देख है। अच्छा, यो। माँ, माँ, बात तो सुन ले पहले। यू मेरे गेला पढ़या करता कॉलेज में, और यू सारी हाण मेरे पाछे पड़या रहा करता। मेरे तै बात कर ले, मेरे तै बात कर ले। कई बार तो इसका फोन भी आया ना, रे नंबर ब्लैक लिस्ट में गेर रखे मैंने इसके। फोन आए तो तू इसका गेल ये काम करेगी के? जब कह दिया मैंने कि मैं कोनी करया, मेरी बात तो सुनता नहीं, मैं ना गई कित्ते भी। ना के बात सुनण जोगे छोड़ दे सा क्या मैं? अब छोड़ दिया तने। हरीश, मेरी बात सुन भाई, मेरा है, यू इतना भुंडा माणस था, जमा चेप हो रहा था मेरा। मैं न्यू सोचूं थी थारे आगे क्यों बताई, क्यों बताई। तो तूने बताई क्या तो कोनी? भाई, कॉलेज में फंक्शन होया था, इसने मेरे फोटो ओड़े खींचे थे। अरे मेरा यो डरा रहा था कि मेरे तै मिलण आ जा, ना तो तेरे फोटो बना के ना तेरे होण आले आदमी धोरे भेजूंगा। इब तेरे या बात क्यों ना समझ में आ रही? तू अपनी बाण बांगड़ी ठाण लग गया। जिब इतनी बड़ी बात होगी थी, तो तन्ने म्हारा मुंह माथा क्यां तै कोनी फूक्या? माँ, मैं न्यू ए सोच्या करती, टल जाएगा, भाई ने बेरा पट जाएगा, तो खामखा उन्हें जान तो मार देंगे, मेरे भाई की जेल हो जाएगी, उसका के जाएगा? ये कौन सा छोड़ देंगे हम उसने, छोड़ देंगे। और जै बात झूठी पागी, तेरी खैर नहीं है। झूठी ना सै, जब कहण लाग रही, तेरी बेबे आज तक गलत देखी के तने? सीधी कॉलेज में जाया करती घर तै। ना झूठी है तेरी बात है, तो उसका इलाज मैं करूंगा। मारे मेरे गेल। अर जब तू या पहला बात बता दो, इतनी बड़ी बात होवे नहीं हो। इसे बात तै नाटूं थी मैं, इसे बात तै डरती ना बताऊं थी मेरे भाई अलग, जब मेरे भाई किमें हो गया तो। मंजू, सही कही किसे ने, अक इंसान किसे तै नहीं झुकता, सिर्फ औलाद तै झुका है। माँ, मैंने कोई गलत काम ना करया है, वो छोरा है मेरा चेप हो रहा था। तन्ने न्यू बेरा ना, हरीश के छो का कुछ भी हो सके है। म्हारे पाछे से मारनिया कौन है? तो जब मैं तो कोनी बताऊं थी माँ, आजा भीतर चल। के आ जा। कौन सा भाई? डट जा भाई, खोल लूं। अरे, कुआड़ मूंद रहे हैं। कड़ै सै वो खानाबदोश? बाहर काढ उसने। अरे किसने? अपनी औलाद ने काढे, जो बकवास कर रहा था। ला के ल्या उन्ने, मुकेश ने। मुकेश ने? कौन सा है? हाँ। क्या कर दिया मुकेश ने? क्या हो गया, क्या हो गया जनाब? काली करतूत सै, गंदे कर्म सै। म्हारी बाहण की फोटो बना के आच्छी भूंडी उसका बटेऊ धोरे भेज दी। रिश्ता टूट गया छोरी का। ना बेटा, ऐसा म्हारा छोरा सै। म्हारा ऐसा छोरा सै कोनी जी। बुड्ढे तन्ने भी गेर ले जांगा, ले उन्ने काढ के। बेटा, कोई गलतफहमी होगी होगी। मेरा छोरा ऐसा कोन्या, वो पढ़ाई कर रहा है, क्या की रहा, डॉक्टरी की पढ़ाई कर रहा है, वो ऐसी हरकत करेगा? लुच्चा गुंडा थारा छोरा, खुद तो खराब सै सै, म्हारी छोरी और बदनाम कर दी। ताली कदे एक हाथ तै नहीं बाजती, जितनी गलती म्हारे छोरे की है ना, उतनी थारी छोरी की भी है। दिखाऊं बजा के, एक के हाथ तै बाजेगी, अंधेरी आऊंगी, कड़े फालतू बोल सै। एक हाथ तै नहीं बाजती। खामखा फाण दे रहा है। खामखा क्यों दे रहे हो फाण? तो पूछ ले एक बार। जिसके लागे सै न उसे ने बेरा हो सै, ठीक सै। थारी छोरी की बदनामी होंदी ना जिब बेरा लागे, असल तो जमे कोनी रखी होगी, जिब जाणे दूसरे की इज्जत ने। प्रूफ दे रखे हैं ना मारते हैं। हैं? प्रूफ दे रखे हैं। ओरिजिनल फोटो है जी वे। ओरिजिनल ब्लैकमेल तो करे है। ब्लैकमेल क्यां तै करे था, बताओ उसका क्या? उन्हें काढो तुम बाहर एक। देख, कितने गंदे गंदे फोटो थारा छोरा के, देख ले। यार, या तेरी बेबे गल में हाथ धरे बैठी रिस के। रै ऊ बना रखे। अरे बना रखे सै ये। ओ न्यू म्हारा ना बनाता को। बना कौन रखे? हम तो गुंडे सो सारा कुणबा, ठीक है। माड़ी मोटी शर्म लिहाज तो सै कोनी। एक मिनट, लाइव तेरी माँ गेला बनवा दूं। मारो साले ना। मारो। क्यों बात हुई कोई? उसने काढ बाहर। बेटा, देख। के धरती थोती करेगा? काढ, आवाज आवे छोरा। अच्छा, पुलिसिया भी आ रहा है। डट जाओ। तू ये को समझ दे, पुलिस आ रहा है, तो जी म्हारा छोरा कसूर कोन्या। गलती थारी है। मेरी बात सुन बेटा। भाई साहब, देख। मैं तो उनको हूँ, सारा कुणबा म्हारा है, इनके सारे के नाम लिख लो। दोनों काढ के ले एक बार। मुकेश। नहाण लाग रहा होगा, आ जाओ, डट जाओ 1 मिनट। यहाँ रहे भाई। वो गलती होगी भाई साहब मेरे पे। देख लिया भाई बे, कूद कूद पड़ो थे, करे सै कोनी करे गलती, और तेरी लुगाई के बनवा लिए पाछे भुंडे फोटू। अरे, तू पढ़ण ते भेजा करते। पढ़ण ते भेजा करते माँ, मैं कोनी रह सकता उस बिना। और उसने बस राज ने। बनवा दे बढ़िया, मैं बनवा दी फिल्म फल्म। साहब, बुरशट कोन्या, तेरे जो पैर है, ये भी उतरेंगे, उड़ै कमरे भीतर देंगे तन्नै, ठीक है? कच्छा कच्छा मोरे, आगे नै सरक ले। फोटो बनवा दे रही भी। फिर जी सारी गलती के म्हारे छोरे की पाओगे, ये सारी की छोरी की भी पाओगी। मैं तो उनको हूँ जी। सबूत ले रहे हाँ, इतना बंदा बोल रहे, ये खंडवे ने तो गेर के चाल पड़ा था यो पाछे ने। आज आ जाओ जी, ले आओ इसने। चल। मार। जनाब, न्यू थोड़ी ले जाया करे को। अरे, अरे, न्यू ले जाया करे। और क्यूकर ले जाएंगे? अरे, इस बात संजय। वो भी कौन था तो लेटर। अब मुके। इब के मुके मुके करा है? तेरे बॉबे का नहीं ये। तन्नै नाश करया है। सरपंच ने चढ़ा रखा था। बना लो डॉक्टर, देखूंगी क्यूकर छुटाओगे। कई साल भीतर गया इब, इब एलएलबी करेगा, सुए लावेगा, चीर फाड़ करेगा। न्यू ना बेरा तुमने उससे की होवेगी। बहुत बुरा बन गया। बस माँ ना रो भाई। तो देख लिया भाई आप सब ने, यह वीडियो बनाई थी एक छोटा सा मैसेज देने खातर कि भाई आजकल जो ये अफेयर चल रहे हैं, लड़का लड़की एक दूसरा ने पसंद करे हैं और एक दूसरा के साथ में शादी करने के सपने देखे हैं, तो उन तै मैं एक छोटा सा मैसेज देना चाहूँगा भाई, ये सपने देखने से पहले कामयाब हो जाइयो, नहीं तो जो कामयाब हो रहा है ना, वो जिसने तुम पसंद करो उसने लेके हाँ, लेके जाता रहेगा और तुम खड़े देखोगे, और इज्जत भी खराब होएगी और लुगाई भी नहीं मिलेगी। और जो न्यू सोचे हैं इस तरीके करतूत करके न और वो उसने अपना प्यार ना वापस पा लेंगे, तो यह सब तो बड़ी गलतफहमी है भाई। और गलत काम की दिमाग में भी ज्यादा, पहले अपने माँ बाप की सोचियो, फिर आगे सोच कदम बढ़ाइयो भाई। क्या बात। तो इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणा। आप वीडियो तो देख लो, पर शायद चैनल सब्सक्राइब आपने नहीं करा है, तो एक बार चेक कर लो। जो सब्सक्राइब नहीं होया है, तो इब कर लो, और अपनी आरएसएस मूवी की इस छोटी सी फैमिली का हिस्सा बन जाओ।